दाई, पाँव परत हँव, पाँव परत दीदी। तो 12 से 3, कहाँ से आ रहे हो भैया? आरंग से सर जी। कैसे छत्तीसगढ़ी स्वाद? बहुत बढ़िया फिल्म है। अइसन फिल्म तो सिर्फ प्रणव झा ही साहब बना सकते हैं। शुरू से आखिर तक मनोरंजन ही मनोरंजन फिल्म है, बहुत बढ़िया फिल्म है। लेकिन फिल्म में बहुत अकन गाना है बोलत रहिस। हाँ, गाना है। संगीत और गाना, एक से एक गाना है और एक से एक बढ़िया लगा हमको फिल्म। हाँ। ठीक है, बहुत बढ़िया। जी, धन्यवाद। भैया, आप मन के चेहरा के स्माइल बतात हे, पैसा वसूल हो गे? हो गे भाई, हो गे, हो गे। छत्तीसगढ़ी स्वाद कैसे है? बढ़िया, बढ़िया। पिक्चर बहुत मस्त पिक्चर, बहुत पिक्चर बढ़िया यार, लेकिन सीजी फिल्म है, करना चाहिए गाना। पूरा पिक्चर के ऐसी तैसी कर दे, पूरा गाना गाना भर दे यार। पिक्चर गजब के, धनेश भाई के एक्टिंग और कका के एक्टिंग सबसे दमदार, मस्त। भैया। तो बहुत दिन बाद यानी कि पिक्चर के क्रेज मिलिस हे छत्तीसगढ़ी में। हाँ। और दूसरा हार्दिक शुभकामनाएं धनेश भाई ला, बहुत अच्छा पहला प्रयास, बहुत हाँ। ए दे, ए भाई धनेश ला कुछ बोलहू कहत रहे का? छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। अच्छा लागिस छत्तीसगढ़िया। धनेश साहू, आराधना साहू तोला देखत हे, कुछ बोलबे? हाँ, नहीं बोला मैं। भैया जय राम। जय राम गा। हाँ, कैसे भाई फिल्म? कही तो भाई दिल खुश हो गया। भाई तोर चेहरा के स्माइल बतात हे, पैसा वसूल हो गे तोर गा भैया? आराधना ल जल्दी भेज भैया, शादी का ड्रेस घुमाए लेके। हाँ, तो बारात जाबो जल्दी गा। हाँ। भैया, कहाँ ले आ रहे हो गा? पिक्चर देख के आ रहे हैं। जय राम। जय राम। आज कौन सा दिन है? आज है शुक्रवार। शुक्रवार। और कै बजे के शो में आ रहे? ये 12 से 12 से 3। दीदी, धनेश साहू आप मन ला याद करत रहिस हे, देखत हे, कुछ बोलहू का? आराधना और धनेश साहू। बहुत अच्छा है पिक्चर। अच्छा भैया, जय राम गा। जय राम। कैसे हस? अच्छा। कौन गांव ले आ रहे? अच्छा, धनेश साहू कब से देखत हव? आजे देखे ना भाई। अच्छा, आजे देखे हो गा? कैसे लगथे छत्तीसगढ़ी फिल्म? बने लगथे। अपन बोली भाषा? ठीक लगथे। अच्छा, ठीक, धन्यवाद भैया। भाई, जय राम भाई। जय राम। कहाँ ले आ रहे हो सर? सिरौली से। सिरौली। कतेक दूर पड़थे जी? यहाँ से 40 किलोमीटर। अरे दादा रे, आसपास में सिनेमा घर नहीं है, डायरेक्टर देखत हे आप मन ला, कुछ बोलहू? अच्छा, का भाई धनेश देखत हे? हैं? कहाँ देखत हे? ये दे मा देखत हे। कुछ बोलबे? कुछ नहीं, अच्छा रहिस हे पिक्चर। अच्छा, अच्छा रहिस हे। कब से देखत हस धनेश ला? भाई, धनेश भाई ला भाई खाली रीलें बनाना चाहिए, पिक्चर बनाना चाहिए। अच्छा। पिक्चर ही बनाना चाहिए। अच्छा, छत्तीसगढ़ रीलें बनाया, रील यूट्यूब बनाया भाई, पिक्चर में बनाया। मतलब 30 सेकंड में झेल लेथन। हाँ, बस वो मैं नहीं झेल पाऊँ भाई। 2.5 घंटा नहीं झेल पाते। नहीं झेल पाऊँ भाई, नहीं झेल पाऊँ भाई। अच्छा। धनेश मोर बड़े भाई है रे। हाँ, हाँ। मतलब बहुत पहले जानता हूँ मैं धनेश भाई ला। मैं वही उर्रा का रहने वाला मैं हूँ भाई। अपन रील बनाया हुआ, इंस्टाग्राम बनाया हुआ और यूट्यूब बनाया हुआ भाई, पिक्चर में बनाया भाई हुआ। अच्छा, पहला प्रयास है सर, हर कोई के नहीं, नहीं, ठीक है, नहीं, प्रयास ठीक है ओकर, सही, सही, ठीक है पिक्चर है। लेकिन ठीक है, वो द्रविड़ फिल्म भी बन थोड़ा ओवर एक्टिंग है, थोड़ा काका थोड़ा ओवर एक्टिंग कर दिस यहाँ से भाई साहब। नेक्स्ट पार्ट बर कुछ बोलहू, सुधारे बर कुछ? बिल्कुल बनाया, नेक्स्ट पार्ट होगा, लेकिन ओवर एक्टिंग मतलब मत रखे वहाँ पे। अच्छा। धनेश के ओवर एक्टिंग ठीक है धनेश के। बाकी ओकर काका के और का बोलते हैं, सेवक के, ये मन थोड़ा ठीक ठाक एक्टिंग करे तो अच्छा चल जाएगा। जो मतलब 30 सेकंड में देखथन, वो 2.5 घंटा में नहीं मिलिस। नहीं, नहीं मिलिस। चलो, धन्यवाद सर, आप मन के बात पहुँची। बिल्कुल, बिल्कुल, जी। बिल्कुल। चलो, तैं कुछ बोलबे जी? ठीक है। कहाँ ले आ रहे? सरोरा। अउ कतका पढ़थस? मैं आठवीं। आठवीं? हाँ। मैं तोर अत्ता बड़ रहत भैंसा चराए जात रहेंव निपोर। ठीक है। बात तो सही है। भाई, तैं बहुत बड़े फैन अस लगत हे धनेश के। बता। आई? मैं अत्तर कोरी बेल्ला सा हूँ। दादा रे, कतेक दूर पड़थे गा? यहाँ से 40 किलोमीटर। ओहो। मूवी तगड़ा है भाई। तगड़ा है। मतलब बनाना भी चाहिए, मतलब वो ना हंसी मजाक करथे ना, ते ठीक है। हाँ। लेकिन एमा का है कि हंसी मजाक ज्यादा नहीं, एमा लव स्टोरी बस हे ज्यादा। अब ओमा ऐसे है ना सर, देखा, 30 सेकंड में आप मन रील देखथव, हाँ। स्मार्टफोन के जमाना है, टाइम नहीं है ककरो करा, रील देखते देखत स्क्रॉल हो जाथे। अब 2.5 घंटा। भैया के प्रयास बढ़िया है। हाँ, हाँ। ओखर गांव भी चल दे, वो पूरा हरे ओखर गांव, हाँ। ओखर पुराना गांव बेमेतरा साइड में है। हाँ। बोला जाना नहीं कौन गांव के, और कका वो भी बेमेतरा साइड के। चलो ठीक है सर, तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आही। जी सर। हाँ भाई, डलही, डलही। ए दे, दे उंघात रहिस का गा? कैसे उंघात रहे जी? अच्छा। तैं बोलबे सर कुछ? चेहरा के स्माइल बतात हे, 100 रुपया नहीं छुटाइस। 100 रुपया छुटा गे भाई। अच्छा, गाना कौन सा अच्छा लगिस सर? बाली तोर उमर हे ना, ये वाला गाना अच्छा लगिस हे। ऐसे? और एक और गाना रहिस हे, उतना याद नहीं आता, लेकिन मूवी मस्त रहिस हे, कानून के बारे में अच्छा बताइस हवे। हाँ, मूवी तगड़ा रहिस हे। आप मन के जीवन के कोई पल याद, ऐसे कोई दिन याद, कहानी आइस फिल्म ला देखा होता? नहीं, ऐसा कुछ ऐसे नहीं। कोई मोर साथ होए रहिस या दोस्त के साथ? नहीं, ऐसा कुछ नहीं है, मतलब पूरा क्लियर रहिस हे। मतलब आज मूड फ्रेश हो गया कहते हो। हाँ। चलो, मूवी मस्त लगिस हे, बस कानून के बारे में बहुत अच्छा तगड़ा सब जगह। ठीक, धन्यवाद सर। जय राम गा। जय राम भाई, जय राम। पाँव लगी। खुश रहो भाई, खुश रहो। हाँ, कहाँ से रहो सर? सुरहोली से। हाँ, कुछ बोलहू का धनेश साहू, आराधना साहू ला? हाँ। कुसमी मेर होथे सुरहोली मोर गाँव, मोला पूछत आबे ना। बेला मंडई नेवनारा के मेला घूमे ला आबे ना। आना बेला मोरे जिला बेमेतरा, सुरहोली हे मोरे गाँव। बीच चौराहा म पीपर के छइहा नरोत्तम हे मोरे नाव। रतिहा नींद मोला आवय नहीं, दिन कइसे पहाहूँ ना। बेला मंडई नेवनारा के मेला घूमे ला आबे ना। बहुत बहुत धन्यवाद सर। तड़फड़ छत्तीसगढ़ में आप मन देखहू आही, इंस्टाग्राम में भी देखहू, यूट्यूब में भी देखहू, फेसबुक में भी देखहू।